ये देखो रोशनी एक्साइटेड है। आ नहीं गाना। हाँ, रोशनी। चिल्लाए त बोला, ओई भी नहीं कहत, मस्त सुत गे रे। मोला देखाथे। तोला देखाथे? हाँ। ले कूद दे। जा, धर, धर, धर। लाना, एती लाना, जर जाही। तो देख सकत ह रोशनी अभी गेहूं के रोटी खाबो बेलथे, ये दे। इसने बेलथे, ये दे, ये दे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। और संगवारी हो, सुबह सुबह रोशनी आप मन ल बता रहे अनिरुद्धाचार्य के ओकर प्रवचन सुनत हे। का सुनत हस रोशनी? बता ना, का सुनत हस? कथा सुनत। कथा सुनत हे, देख सकत हे संगवारी हो, ओ दे कथा सुनत हे, ओ दे टीवी में हमर। बस ना, पूरा जी, जब ले मोर टीवी आए हे, त वही ला सुनथे अनिरुद्धाचार्य। देख सकत हे, चलत हे अभी, ओ दे। अच्छा लगथे? सुनना चाहिए, दूसरे के नहीं सुनना चाहिए, दूसरे लोग को। सब ला सुनना चाहिए। तो रोशनी कहाँ सजेशन देथे, आप मन भी सुनिए अनिरुद्धाचार्य के भजन। और देख सकत ह काफी भीड़ है अभी, ठीक है। चल ते मोला खाना दे जी, मैं भूख लागत है। तम काय बूता करिया कहत रहते हैं, जल्दी दे फटाफट। देखो संगवारी हो, आज हमर भात के कलर ह बदल गे। का भात हे, आप मन कमेंट करके बताहा, नहीं बताओ मैं हा, कि का एकर कलर ह बदलथे। यहाँ पर रोशनी भी बैठ गे खाए बर, देखो भात के कलर ह बदल गे हे। खाना पीना मोर हो गे संगवारी हो, अउ मैं जगह वीडियो बनात रहे हूँ, बैठे रहे हूँ, तो मोर एक ठो बिलई गई, पीला बिलई है, जो हमेशा दो तीन ठो ब्लॉग में आप मन ला बताए हूँ। तो मोर आगू पीछू सब बंकिंदरा दे बेचारा मियाऊं, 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 मियाऊं एक जुआर ला करिस और मैं टीवी ला देखत रहे हूँ जगह, और मस्त सुत गे हे मोर आगूच में। मैं कहत, "कहाँ है बिलई, कहाँ है बिलई?" कहत ना, देखता सुत गे हे। चलो बता दूँ आप मन ला, ये देखो रोशनी एक्साइटेड है। आ नहीं गाना। चिल्लाए त बोला, ओई भी नहीं कहत, मस्त सुत गे रे, काँव काँव करिस कतका टेम ला। चलो दिखाता हूँ। तो मुड़ी करना नीचे में करना तहन दिखा, हाँ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, ये देख सकत हा, मस्त सुते हे खुसखुस ले। पिला है, पिला। पिला, पिला है बच्चा बिल्ली। ये नहीं करना रे। ओ दे। सुत जा बेटी, सुत जा। तिल जगह है, कहाँ बारे तिहा रे? सुते रिहिस मोर बेटी रानी हरे। देखा छिछिल फेंकिया। तो ते नहीं फेंकबे ते हा? मैं नहीं फेंकना, तू फेंकिया। फेंकबे। ये दे देखा थे। जगा दे, छोड़, सुती सो, छोड़ रे। सो जा। हाँ, बस, सुता दे, सुता दे। सो जा। सो जा बेटी, सो जा। खेदबे मत ओला। तो चलो संगवारी हो, सुताथन, सुतही हा। संगवारी हो, देख सकत हे बिल्ली मस्त सुता छे, खुश खुश जाग के जगा दिस रोशनी हे ला। संगवारी हो, 1-2 घंटा हो गे बेचारा सुते रहिस हे। तो देव टकला हा आ गिस हे, बेचारा ला गिनगोलत हे, रहन दे रे, खेलही रे, खेलही कहत हो ना, त देखत हो ते कइसे करत, छोड़ रे, छोड़, खेलही, छोड़। छोड़, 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 खेलही, छोड़, छोड़। छोड़ ना रे, नी कर रे। ओला मक्खे, छोड़, छोड़। हाँ, भागही, ओला भागन दे रे, भागन दे रे। जान दे, जान दे, जान दे। जान दे। आ, आ ये गा रे, आ। आ, आन देना रे, हकन देना रे। हाँ, एती नहीं, एती नहीं, एती नहीं। घरेच में रह, घरेच में। घरेच में रह। एती चल, एती चल। चल बे, तोला डरात हे हरे। एला डरात हे टकला ला। उसने रेंगा, ओकरा से ही रेंगा जावा। जा रे ना। मोला देखाथे। तोला देखाथे? ले कूद दे। जा, धर, धर, धर। लाना, एती लाना, जर जाही। ओ जगह बैठा रहा, ओ जगह बैठा रहा। चल, छोड़, छोड़। जो हाथ देखाथे ओकर। नहाहा बोला। हाँ। एला नहाबे ना? हाँ। साबुन चुपराए हा? का सब्जी हे? खोटनी भाजी। खोटनी भाजी? सादा भाजी। सादा खोटनी, अउ का का नाम हे एकर? बस ओतकी। ओतकी? संगवारी हो, अभी करीबन 6:30 हो चुके हे। तो अब रोशनी, हाँ, आप मन ला बता रहे हैं गेहूं, त गेहूं के रोटी खाबो फर्स्ट टाइम। अब रोज खाबो भाई, अब गेहूं पिसवा डारे हैं ना, 40-45 किलो गेहूं लाए हैं, आप मन ला बताए भी हूँ। तो देख सकत ह रोशनी अभी बेलत हे। तो देख सकत ह रोशनी अभी गेहूं के रोटी खाबो बेलत हे। ये दे, इसने बेलथे, ये दे, ये दे। ता रोशनी, अब मोला रोज के गेहूं के रोटी खवाबे ना? हाँ। खवाबे? खवाहा नहीं, खाबो। खाबो? हाँ। तभो ले मोला खवाबे। हाँ। मोर खाना पीना हो गे संगवारी हो, मैं रोटी खात रहे। कै ठा रोटी खाए संगवारी रोशनी? सात आठ ठा रोटी खाए हूँ आज, बहुत अच्छा लगिस। अउ रोशनी हे, देख सकत हो, खात हे रोटी। ये देख सकत ह रोटी रोशनी के, ये कै ठा हे तोर? चार ठा। चार ठा खाबे? मैं सात आठ ठा खात हे, चार ठा, तोर पेट ह छोटे, मोर बड़े। हाँ। हाँ, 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 करत हे। कैसे झड़क देथे, पाए हे रोटी बड़ दिन में खात। कतका दिन ले एकर डिमांड रहिस हे, गेहूं, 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 गेहूं के बड़ मुश्किल में लाने हन। अउ ये दे अब झड़कत हे। यहाँ पर देख सकत ह सब्जी। तगड़ा है। थोड़ा फिर थोड़ा सा टेस्ट अलग लगा था। नहीं, रोटी के कि आलू के पता नहीं, बाकी ठीक है। तो संगवारी हो, बस आज बस किच्चे अउ लंबानी चिकन ब्लॉग ला। वीडियो लाइक जरूर करहू, शेयर जरूर करहू, कमेंट जरूर करहू, ठीक है। हाँ, फुल सपोर्ट करहू भाई, मोला आगे बढ़ना है, अपन सपोर्ट बनाए रखो मोर। तो चलो संगवारी हो, मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ। अउ संगवारी, एक ठो बात आज बता देत हूँ, रोशनी कल 28 तारीख के, 28 तारीख के रोशनी ओकर मम्मी घर जाने वाला है। अउ वो बिहा के भी न्योता है 2-3-4 तक के। तो रोशनी पहली जाही बस में, और मैं हाँ वही 2 या 3 तारीख के मैं जाहूँ। तो फिलहाल 2-3 दिन मैं घर में रहने वाला हूँ अकेला, ठीक है। तो ठीक है, मिलबो नवा ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।